पप्पा जा छियै वएह घर यहू घरमे नहि छै। आखिर पप्पा गेलै कहूँ? तब तक कनिटा कंघी मारि लै छियै। पप्पा चौकी पर की कहि रहल छै? पप्पा चौकी पर की करि रहल छै? पप्पा सब आदमी एखनो राखी बनवा रहल छै और तो चौकी पर नुकैलो अछि। ई चिलर मारा दिन ब दिन स्पार्ट होइलो जा रहल छै। चिलर मारा कतौ नुका के खोजिए लै छै एकदम से। ला कंघी। हमे सब जोने छियै पप्पा, तो खर्चा ड्रेस चौकी पर नुकैलो रहू। हैं काय तोय जोने छै खर्चा ड्रेस नुकैलो रहै छी एकदम से? तबे की चिलर मारा जाने न बुझे आ भटर भटर करे। तबे कहिना चौकी पर नुकैलो रहो। रे बेटा देखे, एक तो तोरो बाप गरीब छो आ जिमा में एको गो टका नहीं छे आ ऊपर से आइ खुना रक्षाबंधन छे। अब तो ही बता हमें की करिए? नुकैलो नहीं रहिए त की करिए? आय राखी बान्हले ते त हमें कोन चीज देबै? छै एको गो टका जे देबै? हमें बुझै न समझै छै, खाली भटर भटर करे में रहै छै। जितेंद्र भैया छो। हे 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 भाभी गेलै, हे भाभी गेलै। आइ तो ना कहिए कि बाथरूम में छै, समझल है? हम जा छी तो समारे लिए। लागै छै अंदरे जाय पड़तै। रे छोरा, बाप कहाँ छौ? हाँ की कम छौ? बापा के बोला, ओकरे बतेबो। हमरा पर फोन केले छै, कोबी अइतो नहीं बतैहे कि हमे बाथरूम में छियै। ठीके छै, हम जा छियो, जब बाप बाथरूम से निकलतो ने तबे हम अइबो। हाय, ओकरा के बतेलकै कि पप्पा बाथरूम में छै? के रहो रे? आशिक चाचा रहो। आशिक चाचा की कहे रहो? पता नहीं, खाली कल की बादो में आबै छी। अच्छा अच्छा ठीक छै, बेजोर काम करे ल छै बेटा, बेजोर काम करे ल छै। यही ना यही ना 2-3 घंटा आरू टिकी जाए, साँझ पड़ी जते बस खर्चा से बिल्कुल बचाव हो जते, सुनले? यही पर रहो, हम नुकैलो रहै छी। कते देर जो बैठल रहबै? जा छियै पप्पा के भी की जा छियै हम खेलै ले। पप्पा लागै छै फेरू चौकी तो निकले। हाय, चौकी तो नहि छै, जा छियै ऊ घर में देखबै। हाय, दरवाजा सटीलो छै। पप्पा पप्पा हा पप्पा। पप्पा तो बहुत चालू छो, वह घर में हंसे रहो, यहाँ अभी कोना लागे? की बात छै पप्पा, बोलन हो। बेटा कोशिश करे छियै बहुत बात के दाबे, लेकिन नहीं दाबा पारे छियै बेटा, बहुत कोशिश करे छियै बेटा। जब जब केकरे राखी बांधते देखे छियै हमरो आत्मा बहुत कल्पित हो जाय छै। तब पप्पा हम सोचे की गप छै, दीदी को चली जा राखी बनवाई। यही तो हमरा मजबूरी छै बेटा, यही तो हमरा मजबूरी छै। जितना गो कमबै छियै उतना गो कमाई से घर के खर्चा तो चली जाय छै, लेकिन एको गो रुपया जिमा में नहीं बचे छै। हर साल सोचे छियै, हर साल सोचे छियै कि अबरी रक्षाबंधन में जेबे, लेकिन की करिए एको गो टके नहीं जिमा में बचे छै। कोन पैसा सब में जेबे? हर बार कब सीख रही जाय छियै हर बार, लेकिन हमरो हर साल कलाई सुने रही जाय छै। जितेंद्र भैया छो? हाँ हाँ की बात छै रे, बोल। जितेंद्र भैया तोरा घर में काल हो एलो रहियो, ने तोरो ने तोरा बेटा रहो, ते समय घुरी घर चल गेली हन। अच्छा की होले काल खुना नहीं रहिए घर पर, आखिर की बात छै बोल ने। बात ई छै तो काल घर में नहीं रहो, तोरा नाम से एगो लिफाफा आइलो छन हला। लिफाफा? ठीक छै ने, हम जा छियन। हाँ ठीक छै जो। आखिर एहन की छै ई लिफाफा में? पप्पा ई त राखी छिखो। राखी आरो पैसा। देखलो पप्पा तो दीदी का नहीं गेलो, लेकिन पप्पा दीदी ने राखी भी भेजा देखो। पप्पा आबे तोरा कलाई सुनो न रहतो। बेटा, आज तो दुनिया में ओहनो बदनसीब भाई के देखी रहल छै जे कि वह राखी भी बनवैले हुए और ऊपर से अपना बहन से पैसा भी लेने हुए। पप्पा कोनो ना, ई दीदी के प्यार समझी के राखी ला। अपन निमकना मिठाई भेजलो, ओहि ले पैसे भेजी देलको। अरे बेटा, वह नहीं जाने छे वह पैसा कहने भेजे। हम नहीं जाने छिए कि वह पैसा कहने भेजे। हम नहीं जाने छिए वह पैसा कहने भेजे। कहते